बाप रे बाप, आजकल के लइकन के तंचियो लाजे नइखे। बताव, माई बाबू के बियाह करे से कहा अपने मन के बियाह कर लेतन स। कवनो होखो, लइका होखो चाहे लइकी होखो, जातन स कतही अब ओइजे ले पटा लेतन सन। माई बाबू के बियाह करो चाहे मत कर, माई बाबू के शौक रहो चाहे मत रहो, लेकिन वहनी के तो पूरा होता ना बा। बाप रे बाप, हमरो दुगो बड़ा सन का जाने का करी हसन का ना करी हसन। यही से और जुग होनी के तो जुग जमाना ले और जाना था कि खराब हो जाए जुग जमाना, अपने मन मन के कर लगे। पहले के आदमी रहल ह कि लइका लइकी देखस चाहे मत देखस, माई बाबू कह देलस कि हाँ लइका ठीक बा लइकी ठीक बिया, बिया हो गइल। पहले तो अगुए के कहला पर बिया होतल। बाप देखा पता ना कहाँ गुल बड़ी दिमाग खराब कर रख दिया हमरो भौजाई ना एकदम एकदम खत्म बिया चुतिया एकदम एकदम खतरनाक हो ये गाँव में निकलल बे तो सट जाले गाँव ही में दिमाग खराब कर रख दिया। हमारे भाई वैसन बा न तो एकदम बहुत में रहती इनका रखे का हो तार समझ में आवेला कि नहीं आवेला का जी मैं अबे काम घरे आइल हई त का हो गइल? कहाँ गोरलू हो गाँव में जातल तो गाँव में सट जातल गाँव में के बा त का करी? कुल क धक गइल बन त का करी? को धके कौन कहीं कुछ करे के बा? का है मैंने आदमी खाना ना त काट के खा ला, नहीं के त तू का कतन बाड़ू नहीं के आदमी त काट के खाने खा हमार भाई मौग बा भाई न तो तारा एकदम टाइट कर रहते हम तो कहत न कि हमार तो हमार में हरा रहतू न तो घर से बाहर गोड़ ना निकल देखाई का ते का गोर लोगों में ला जाए कतही ढेर घूमे के मन करता ढेर टंगरी निकल रहता था हार आए देवर है, देवर लेखा रही, मर्द बने कोशिश मत कर। हमारा मर्द तो छूट देला त जाता नहीं। ये तो मरद छूटता जात यहाँ मन करता हम मुंह मारवा जेबे करब। मुंह मारवा हो हां यही से ना फिर वाला का हमारे भाई में कमी बा हरे हमारे भाई में हर मौग बा दो तो देख हर का बात मानता देखबे कर का देखबू हो नहीं के दिल्ली दूर नहीं के हां का देखबू ओइला पर घरे वही तेरे अपन बर्तन परल बा खोइबे त खाना त जा आ तू का को तो झड़ दिमाग खत्म। अबे खोया आदमी ना है खोया ना हो ठुसला लेक कर के ठुसला काहे ठुसल जाता तू का काम करते कौन काम करते बिया हमरा खातिर बिया को कइल बा तोहरा कर खातिर लेके लेके आइल अपना कर खातिर लेके आइल बना अपन मर्द के कर तोहरा के ए त अपन मर्दों के को हम रही ना करब काहे ना करबो जिमा हम नहीं खिले ले मर्द तार वैसन बात का करबो मर के तरह खले बोल पल्लू में हां रख रख कोनो जे तेरे उठतल वो तो उठतल जैसे मन करे वैसे रखी। अरे रह तू हमार ना देख ले आई अब त आई बे करी तोरे लेके छेछड़ ना तोरे लेके छेछड़ ना कि जा जा गांव घूमी उ त के बस में ना रही। हम तभी अपन मर्द के बस में अरे तो नहीं मनी रखले बड़ू मर्द के बस में ना रही। हां बस में रखल रहबे जे गांव में रहबे घर रहब विदेश ना चल जाए ना मर हेरा ना जाए का है माने खाना देबे खातिर देवर खातिर नरम बाड़ू आ जाके गांव घूमे खातिर नरम नहीं खो कतल काट के खा ल देवर के हाथ में घून लागल बा घून माने हमरे काट के खा जाई तो आना तो टूटल बा काट के खाने खा सक का जा तो गांव में काहे ना जाई हां काहे ना जाई भो नहीं जाए के न काम बत जेबे करब कौन काम बता जाई ना ओइ जन कहतनी भाई मेहर मौग बा तू तो मेहर मौग नहीं खा इधर ले लेके रहरी रहरी घुसा तला रहरी देखो तो ना आदमी के भाग होई बियाह करे के कि ना का ले गांव में भइल त बा देखले बड़ू ढेर बियाह करे अपने से बियाह करतन स ठीक करत तो लगा के इतना ठेला ताली स ठेलत नहीं कि सब ठीक करत तारे लेके घुमकल नहीं कि आवते कह कि एकदम हमरा के लेके चलो जल्दी हमरा के बाहर लेके तारा ने मेहर से विदेश लेके चलो तारा लेके मेहर माई बाप के हमर जरूरत नहीं के भाई हो जाए के जरूरत नहीं के का तारा तलू तू हां तो तारा दे गुद ना देवर के खाना देते न करत तो ओई तो ओकर भौजैया करते तो अपन लिया के बियाह करता नहीं आदमी क दी ना अरे करत तो मालूम है तारा के करत ओका गांव घुमत लो कतलो अपने से ना काट के खलता रोज तो देवे के भर भर चिपट ठुस का के कर भौजाई बेटा अब बताओ तू ही कर हां तो ठीक करत एक नंबर का करता जा तू कर ले करबे करबे करब हो जलिया के बैठा द हां जब तो ना खाना देब ना पेना देब ना बियाह करब जा तो का करो ते काहे ना कह कि बियाह कइले बिना पादुर बानी हां पादुर नहीं जाके लेके ढुक जा तोरे का कब ले ताकि तू गांव में तार मरद छूट जाइए देले बा पता ल लगे घुसते बा लोकल बढ़ी बकरिया के घरे बैठा द तार मरद छूट देले बा गांव घूमे के आजा मन करता घूमे के त का करब अकेले काट करना ना खाइब कुछ दिन में कबू के अपन बना के खो खात के नहीं हां तो ठीक करता जब काट के नहीं ओकर भौजाई वैसा नहीं रहे ऐसे अपन लिया के बियाह करता खा लेबा हां तू लिया के कर करबे करब हो दागा तू लिया के कर ल करब ऐसा कि नहीं करे के त कर जाके जब आके कपड़ा पे मुती ना तब पता चली उनकर पता चलबे करी कि ना जब रह के चले अच्छा अच्छा पहले रहत ऐसा हमरो घर वाली एगो
कि ना कुल हम जानत नहीं।